ज्वजलपा, नमस्ते। थुगु इलय् छिं स्वयाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जया युट्युब च्यानल। सदां थें थौं नं नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना जि नरेश थेत्मी। जि सञ्जिला महर्जन नापं प्राविधिक संयोजक दु रोबिन महर्जन। थौं नेपाल सम्बत 1141 दँया लागा द्वितीया तिथि, 2078 साल असोज 6 गते बुधबार, अथे 2021 साल सेप्टेम्बर 22 तारिखया दिं खः। लिपांगु 24गू दिनय् म्हिगः मंगलबार देय् न्यंकं 1330 म्ह कोरोना संक्रमण पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य मन्त्रालय कथं पीसीआर व एन्टिजेन परीक्षण यानाः 13,622 म्हेसिगु परीक्षण याःगुलिं 1330 म्हेसित कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। अथे वंगु 24गू दुने 1830 म्ह कोरोना मुक्त जूगु दुसा वंगु 24गू दुने कोरोना संक्रमणं न्याम्ह सीगु दु। सरकारं राजनैतिक नियुक्ति दुपिं दक्व राजदूतयात लित सःतीगु जूगु दु। म्हिगः मंगलबार च्वंगु मन्त्रिपरिषद बैठकं राजनैतिक नियुक्ति दुपिं राजदूत लित सःतीगु निर्णय याःगु कानून न्याय तथा संसदीय मामिला मन्त्री ज्ञानेन्द्र बहादुर कार्कीं जानकारी बियादिल। म्हिगःया बैठकं थ्व स्वयाः न्ह्यः केपी ओली सरकारं राजनैतिक नियुक्ति बिया छ्वःपिं राजदूतपिन्त लित सःतीगु निर्णय याःगु खः। नेकपा एमालेया सदस्यपिनिगु विरोधया दथुइ विनियोजन विधेयक अर्थात् आर्थिक वर्ष 78-79 या बजेट राष्ट्रिय सभाय् पेश जूगु दु। प्रतिनिधि सभाया सभामुख अग्नि प्रसाद सापकोटां पक्षपातपूर्ण व्यवहार यानाः पार्टी तछ्यायेगु षड्यन्त्र याःगु एमाले कार्यवाही याःगु 14 म्ह सांसदयात पदमुक्त मयाःगु धासें एमालेया राष्ट्रिय सभा सदस्यपिं थःगु थासं दनाः विरोध यात। अय्नं राष्ट्रिय सभा सदस्य गणेश प्रसाद तिमल्सिनां अर्थमन्त्री जनार्दन शर्मायात विनियोजन विधेयकय् बिचाः यायेत धाःगु प्रस्ताव पेश यायेत अनुमति ब्यूगु खः। उकिं लिपा सभाय् निर्णयार्थ पेश याःगु प्रस्ताव बहुमत पारित जूगु खः। आः विधेयकय् बिहिबाः 7 गतेनिसें सहलह जुइ। प्रमुख प्रतिपक्षी दल नेकपा एमालेया विरोधया दथुइ राष्ट्रिय सभाय् विनियोजन विधेयक 2078 टेबुल जूगु दु। राष्ट्रिय सभाया म्हिगः मंगलबारया बैठकं प्रमुख प्रतिपक्षी दल नेकपा एमालेया सांसदपिनिगु विरोधया दथुइ राष्ट्रिय सभाया सचिव राजेन्द्र फुयालं प्रतिनिधि सभापाखें हसनादिसें प्राप्त जूगु विनियोजन विधेयक 2078 राष्ट्रिय सभा समकक्ष टेबुल याःगु खः। नेपाल विद्युत प्राधिकरणया कार्यकारी निर्देशकय् कुलमान घिसिङया नियुक्तिया विरोधय् लाःगु रिटय् सर्वोच्च अदालतं अन्तरिम आदेश बीत अस्वीकार याःगु दु। पूर्व कार्यकारी निर्देशक हितेन्द्र देव शाक्यं थःयात गैरकानूनी हिसाबं हटे यानाः कुलमानयात नियुक्त याःगु घिसिङया नियुक्ति खारेज यानाः थःत हे कार्यकारी निर्देशक कायम यायेत माग यासें रिट बियादीगु खः। तर म्हिगः मंगलबार प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जबराया इजलासं घिसिङया नियुक्तिलय् अन्तरिम आदेश बी म्वाःगु ठहर याःगु दु। सत्तारूढ गठबन्धनया बैठकं परराष्ट्र मन्त्रीलय् डाक्टर नारायण खड्कायात नियुक्ति यायेगु सहमति जूगु दु। म्हिगः मंगलबार बहनी प्रधानमन्त्री निवास बालुवाटारय् च्वंगु सत्तारूढ गठबन्धनया बैठकं डाक्टर नारायण खड्कायात परराष्ट्र मन्त्रीलय् नियुक्त यायेगु सहमति जूगु छम्ह नेतां जानकारी बियादिल। नेकपा एमालेया नायः केपी शर्मा ओली सरकारं वितरण याःगु पदकया सम्बन्धय् बुद्धिजीवी व नागरिक समाज मौन च्वंगु धासें असन्तुष्टि प्वंकादिल। म्हिगः मंगलबार मदन भण्डारीया जीवनी बारे च्वयातःगु पुस्तक श्वेत शार्दूल सार्वजनिकीकरण ज्याझ्वलय् न्ववासें नायः ओली सरकारं पदक वितरण यानाः विरोधीया म्हुतु तीत संगु धयादीगु दु। नेकपा एकीकृत समाजवादीया नायः माधव कुमार नेपालं विगतय् जूगु कमजोरीयात थ्यंकाः न्ह्याः वनेगु धयादीगु दु। म्हिगः मंगलबार पार्टीया न्हापांगु केन्द्रीय कमिटीया बैठक उद्घाटन यासें नायः नेपालं थथे धयादीगु खः। अर्थमन्त्री जनार्दन शर्मां शेयर कारोबारय् संलग्न लगानीकर्ताया हितया रक्षा यायेत सरकार प्रतिबद्ध दुगु धयादीगु दु। म्हिगः मंगलबार अर्थ मन्त्रालयं नेपाल धिता उपद्रव बोर्डया नायः भीष्म राज ढुङ्गानायात जाँचबुझ यायेत गठित समितिया प्रतिवेदन कयादिसें अर्थमन्त्री शर्मां शेयर कारोबारय् तःधंगु ल्याखय् नागरिक सहभागी जुयाच्वंगु धासें शेयर कारोबारय् वइपिं सर्वसाधारणया निंतिं हितया रक्षा यायेगु सरकारया दायित्व जूगु धयादीगु खः। वय्कलं मन्त्रीया हुनिं शेयर बजार घटबढ मजुइगु धयादीगु दु। बागमती प्रदेशया आन्तरिक मामिला व कानून मन्त्री डाक्टर अजय क्रान्ति शाक्यं येँ, यल, ख्वप, स्वनिगःया प्रहरी प्रदेश सरकारया मातहतय् मदुगुलिं समस्या वयाच्वंगु बिचाः प्वंकादीगु दु। मन्त्री शाक्यं प्रहरी कर्मचारी समायोजन ऐन 2076 व उकिया नीति नियमावली तक दय्के धुंकूगु व प्रदेशय् नं प्रदेश प्रहरी ऐन दय्के धुंकूगु अवस्थाय् प्रहरी कर्मचारी समायोजन ज्या संघीय सरकारं न्ह्यःने यंकेमाःगु खँय् बः बियादीगु दु। नेपाल कम्युनिस्ट पार्टी एकीकृत समाजवादीया 25गू जिल्ला कार्य समिति गठन जूगु दु। थ्यंमथ्यं लच्छिन्ह्यः नेकपा एमाले पाखें नेता माधव कुमार नेपालया नेतृत्वय् पिसकं जुयाः दय्कूगु उगु पार्टी देय् न्यंकं संगठन विस्तारया निंतिं भेला बैठक लिसें राजनैतिक ज्याझ्वः न्ह्याका वयाच्वंगु दु। ल्यं दनिगु 22गू जिल्लाय् नं याकनं हे समिति गठन यायेगु तयारी यानाच्वंगु दु। किपू प्रहरी वृत्तं किपू लागाय् नखः लक्षित सुरक्षा घर दैलो ज्याझ्वः न्ह्याकूगु दु। मोहनी नखः लिक्क वःगु इलय् चोरी नापंया आपराधिक गतिविधि अप्वय् वं असोज महिना लक्षित नेपाल प्रहरीपाखें नागरिक सचेतनाया निंतिं अपराध न्यूनीकरण यायेगु व सुरक्षा समाज दय्केगु लक्ष्य तयाः घर दैलो ज्याझ्वः न्ह्याकूगु खः। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। आकनपिन्त छुं नं सल्लाह सुझाव बियादी माःसा कमेन्ट सेक्सनय् वनाः बियादी फइ। नापं थ्व भिडियोयात लाइक, शेयर यानाः च्यानलयात सब्स्क्राइब यानादिसँ। प्राविधिक संयोजक रोबिन महर्जनयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्। जय मांभाय्।